नमस्कार, जय जोहार, मैं हूं श्याम पटेल, अउ आप मन देखत हो अपन यूट्यूब चैनल सावधान छत्तीसगढ़। और सावधान छत्तीसगढ़ आप मन ला हमेशा सजग सहज बनाए रखे बोलथे और हमेशा बोलत रही। संगवारी हो, आए दिन, आए दिन, आए दिन, आए दिन कुछ न कुछ तो नुकसान होते हे। हमर कोरोना काल की स्थिति में जेन प्रकार से स्थिति बने हुए हे, वो प्रकार से मैं आप मन ला बता दूं कि हमर छालीवुड परिवार से भी कई ऐसे दिग्गज कलाकार, पत्रकार, संगीतकार, निर्देशक और कोरियोग्राफर मन के भी निधन हो चुकिस हे। ओमन ला मोर सत सत नमन। भगवान से आशा है कि ओमन ला स्वर्ग प्रदान हो। तो आज मैं बात करे बर आया हूँ राजश्री म्यूजिक सीजी में बने एक वीडियो एल्बम के, जेकर नाम है जनता करे गुहार, जेन ला हेमलाल चतुर्वेदी जी गाए हैं, अरविंद कुर्रे जी प्रोड्यूस करे हैं। तो एमा वही चीज, हर एक चीज ला बयां किया गया है ये गाना में, हर एक चीज ला दिखाया गया है, आप मन खुद देख सकता हो। जिनगी सस्ता मौत हे महंगा, चारों मुड़ा हे लाश। छोड़ के मोला चल दिए संगी, कहीं रहे वो आस। ओ जनता करे गुहार, का करबे रे सरकार। जनता करे गुहार, का करबे रे सरकार। मोर सुख दुख के संगवारी, छिन गे रे डारा डारी। मोर सुख दुख के संगवारी, छिन गे रे डारा डारी। हो जनता करे गुहार, का करबे रे सरकार। सरकार हॉस्पिटल में ऑक्सीजन ला नहीं पावत हे, हॉस्पिटल में ऑक्सीजन की कमी है। देखिए, आपकी बीवी बच सकती है, ऑक्सीजन की सख्त जरूरत है। आपको कहीं से भी ऑक्सीजन की व्यवस्था करानी होगी, उसके बगैर आपकी बीवी को हम नहीं बचा पाएंगे। यहाँ ऑक्सीजन उपलब्ध नहीं है। बेड की कमी तो पहले से रहिस हे, इलाज सही ढंग से हो नहीं पावत रहिस हे, ये तो रहिस हे। बड़े बड़े साइंटिस्ट मन भी एकर दवाई नहीं बना सकिन हे, ये चीज भी रहिस हे। तो एकर माध्यम से मोर बताए के माध्यम यही है कि आप मन घर में रहो, सुरक्षित रहो और संभल के रहो। काबर कि मैं भी कोरोना पॉजिटिव फैमिली से हूँ। मोर बड़े भाई ला खुद कोरोना हो गए रहिस हे, वो ह अभी हाल ही में नेगेटिव हो गइस होही, लेकिन वही परिवार में हम भी रहिथन, तो हमन ला भी कोरोना होए के संभावना है। एकर सेती मैं आप मन ला बतावत हूँ और मैं चाहता हूँ आप मन घर में रहो, सुरक्षित रहो। जय जोहार।